मस्तूरी के ग्राम पंचायत पचपेड़ी म शासकीय कन्या शाला दरुहा मन के अड्डा बन गए हे। ए स्कूल म कक्षा 10वीं ले 12वीं तक के कुल 700 नोनी मन पढ़े बर आथे, जेमन अपन भविष्य ले लेके चिंतित हवय। स्कूल के गेट म अवैध शराब बिकत हे अउ स्कूल म हाता नइ होए ले शराबी मन स्कूल परिसर म आ जाथे, जेकर ले पढ़इया नोनी मन अपन आप ल असुरक्षित महसूस करत हे अउ दारू के शीशी ल स्कूल परिसर म फोड़ दिए जाथे, जेकर ले खेले कूदे म बाधा उत्पन्न होवत हे। स्कूल म लगे पेड़ पौधा ल तोड़ दिए गए हे। स्कूल परिसर म गांव के रद्दा होए के कारण गाड़ी के आना जाना लगे रहिथे, जिहां एक्सीडेंट घलो हो चुके हे, जेकर चलते ओमन के पढ़ाई म बाधा आवत हे, जेकर शिकायत थाना ले लेके कलेक्टर तक करे गए हे। एकर बाद घलो कोई कार्यवाही नइ करे गए हे, जेला लेके छात्रा अउ शिक्षक मन म आक्रोश हवय। बाउंड्री वॉल नहीं है, प्लस ग्राउंड, स्कूल ग्राउंड के बीच में गांव के दो रास्ता है और में मोटरसाइकिल आते जाते एक्सीडेंट होने की संभावना है। और पेड़ पौधा नहीं लगा सकन, लगाए रहन ओला भी तोड़ दिस शराबी मन। शराबी के अड्डा है, जैसे शाम होते शराबी यहाँ आथे और ओकरे बचाव के कारण से हमन टेम्पररी जाली बनाए रहेन, जाली के घेरा 5.5 फीट के, ओला भी असामाजिक तत्व मन तोड़ दिन। बने के दूसरे ही दिन तोड़ दिन और बड़े गेट बने रहे, ओला ट्रैक्टर से मार मार के तोड़ दिन। सरपंच ला कहे गए, सरपंच कुछ नहीं करिस और हमन के डीओ साहब ला कहें तो एफआईआर करे बर कहिस हे और एफआईआर करे हन और कछु कार्यवाही नहीं होइस। इसलिए तो शासन के स्कूल है, शासन के और बड़े स्कूल है, लड़की स्कूल है, 700 के लगभग बच्चे। एक दिन एक्सीडेंट होते होते बचिस एक लड़की है, तो हमन देखेन तहाँ मीटिंग रखेन समिति के, शाला प्रबंधन समिति के, और तेकरे बर बाउंड्री वॉल बनाए रहे और गाड़ी ला बंद करे रहे आए के। दो रास्ता है गांव के आए जाए के, एकदम स्कूल के बीच से दो रास्ता है।